नेपाली साहित्य ख्यलय् नांजाःम्ह साहित्यकार मध्ये छम्ह हृदयचन्द्र सिंह प्रधान खः। वय्कः नेपाल सम्बत 1036 सिलाथ्व दशमी खुन्हु ध्वाखात्वाः येँय् बूगु खः। वय्कःया थीथी विधाय् तःगु मछि सफू पिहां वःगु दु। वय्कःया स्वासिनी मान्छे व एक चिहान नांगु निगू उपन्यास नं पिहां वःगु दु। एक चिहान उपन्यास यक्व बय्बय् जूगु उपन्यास खः। वय्कलं नेपाल भाषां नं च्वयादी। सितिंलाः मास्टर छरा प्याखं व दया नांगु लोकं ह्वाःगु बाखं नं पिहां वःगु दु। नेपाल सम्बत 1036 सालय् बूम्ह वय्कः 43 दँया क्यातुगु उमेरय् मन्त। वय्कः मदुगु तिथि धइगु नेपाल सम्बत 1079 साल प्वय्‌लागा द्वादशी खुन्हु खः। प्वय्‌लागा द्वादशी धइगु थौंया दिं जूगुलिं वय्कःया 64क्वःगु पुण्यतिथिया झ्वलय् वय्कःयात दुनुगलंनिसें श्रद्धाञ्जली देछायाच्वना। नापं वय्कःया पुण्यतिथिया लसताय् वय्कलं नेपाली भाषां च्वयातःगु मनोरमा बाखं नेपाल भाषां भाय् हिलाः न्ह्यब्वये त्यना। थ्व बाखं वय्कःया हृदयचन्द्रका केही कथाहरू नांगु बाखं सफुतिं ल्ह्यया हयागु खः। साझा प्रकाशनं दक्वसिबय् न्हापां 2028 सालय् पिहां वःगु थ्व सफू स्वंगू संस्करण पिहां वये धुंकूगु दु। थ्व हृदयचन्द्रका केही कथाहरू सफुतिइ च्वंगु मनोरमा बाखं न्ह्यब्वये त्यना। न्यनादिसँ बाखं मनोरमा, च्वमि हृदयचन्द्र सिंह प्रधान। बाखं थथे दु। मनोरमा थः मस्त व किजाकेहेँपिनि पुचलय् च्वनाः स्वीटर थानाच्वन। मस्त तिंतिं न्हुयाः न्यने मजिक हालाच्वन। झाःझाः इमित हकाः मनोरमा थः स्वीटर थायेगु ज्या तक्यनाच्वन। 2 मिनेट ति जाल, रामनाथ वयाः अन दनाच्वंगु। रामनाथं छुं मधासे सन्दुकय् लिधनाः अथें दनाच्वन। मनोरमां खनिखतं मछिं पहलं लसकुस यानाः धाल, "दिसँ, छाय् दनाच्वनादियागु?" मुसुक न्हिलाः फ्यतुनाः रामनाथं धाल, "थज्याःगु होलिया न्ह्याइपुसे च्वंबलय् नं छु स्वीटर थानाच्वनागु मनोरमा? चिकुलां का स्वीटर थायेगु। बर्खां थाना तःसा धकाः चिकुलां स्वीटर फीत दइ।" खितिति न्हिलाः मनोरमां धाल। रामनाथ मनोरमाया मायां दुने दुने व प्रति आकर्षण जुयाच्वन। तर धाये धाःसा वइत गुकथं नं धाये मफयाच्वन। थःत यःगु खँ रामनाथं धायेत तःकः मछि कुतः याये धुंकल। तर वया मनया खँ कतुइ तक वयाः गुबलें नं म्हुतुं पिहां वये मफु। तर आः ला होली नं जूगुलिं छगू तःधंगु ह्वःताः खः, तिजक धया छ्वये ला धकाः बिचाः यानाच्वन। थुबलय् मनोरमां धाल, "छाय् छि सुम्क च्वनाः त्वलय् जुयाच्वनादियागु?" मुसुक न्हिलाः रामनाथं धाल, "छ तं चाइ ला धकाः द्वमन जुयाच्वन।" उत्सुक भावं मनोरमां धाल, "जि तं चाये थेंगु मालीगु छु खँय् द्वमन जुयाच्वंगु ले? जितः भचा अबिर ति ले मनोरमा, छन्त तयाबी।" क्वमुलु भावं रामनाथं हानं धाल, "न्हि मनोरमा, जितः भचा अबिर ति। थौं जिं छन्त साप अबिर तये मास्ति वयाच्वन, तर छं जितः तये मतिनि।" मुसुक न्हिलाः मनोरमां धाल, "तये मास्ति वःसा थःम्हं ज्वनाः वये माः का, मेपिन्के कयाः तये दइ ला? जिं नं तयाबी नि।" "मयः, बिन्ति धाये मनोरमा, जितः तये मते, जिं जक छन्त भचा तये।" "गुलि चलाख, थःम्हं जक तये वं, व नं कतःपिन्के कयाः।" "बिन्ति मनोरमा, जितः अथे हे रहर जुल। जि नं छितः जक तये मास्ति वल।" मुसुक न्हिलाः मनोरमां धाल। रामनाथं थःगु मनया खँ पना तये मफुत। सुचुका हःगु अबिर प्वः फ्यनाः मनोरमायागु छ्यनय् प्वंका बिल। मस्त लय्‌लय्‌तायाः तिंतिं न्हुयाः बँय् वाःगु अबिर मुंकः जुल। अले मनोरमां न्हिलाः धाल, "छि ला तसकं चलाख खनी, थःम्हं अबिर सुचुका हयाः थः याकःचां जक तइम्ह। जितः नं भचा ति, छितः नं तयाबी।" रामनाथं हानं मेगु म्हिचाय् तिजक ल्हाः छ्वल। मनोरमा बिस्युं वनेत्यन। ब्वाँय् वनाः मनोरमायात ज्वनाः खःगु ल्हातं घय्‌पुयाः ख्वाः छपतं अबिर इला बिल। वं मनोरमायात छकः चुप्पा नं नल। पलख लक सुंसां दन। मौनता भंग यानाः रामनाथं धाल, "जिं छता खँ धाये ला मनोरमा?" गम्भीर जुयाः न्हय् ख्वालं मनोरमां धाल, "अहँ।" मुसुक न्हिलाः रामनाथं धाल, "मखु, ख्याः याये मते ले नि, जिं छन्त छगू खँ धाये।" न्हिलाः मनोरमां धाल, "जि ख्याः याये सः हे मसः।" आवेश भावं गम्भीर जुयाः रामनाथं धाल, "मनोरमा, जिं छन्त मतिना याये मास्ति वः।" मिखा ललमल धाय्‌काः रामनाथं हानं धाल, "लानंलाःनिसें छन्त मतिना यानाच्वनागु खँ धायेगु ह्याउ मदयाः थ्व नुगः ख्वय् ख्वय्‌कं सुम्क च्वनाच्वनागु। थौं सुं मदुगु ताः स्वयाः धायेगु आँट वल मनोरमा।" मनोरमां न्हिलाः कथुइ च्वंगु ई घुर्काः धाल, "मतिना?" आशाजनक भावं रामनाथं धाल, "अँ, जिं छन्त मतिना याये मास्ति वः।" निराशाजनक भावं मनोरमां धाल, "जितः मतिना मयः रामनाथ।" दुःख ताइपुगु सलं वं हानं धाल, "जितः मतिना याइपिं मिजंत खनाः घच्चा।" रामनाथया चुलि वःगु आशा छकलं झ्वाः जू थें जुल। तसकं धैर्य यानाः गम्भीर जुयाः रामनाथं धाल, "मनोरमा, जिं छंगु खँया मतलब छुं हे मथू।" "जिगु खँय् छुं कथंया मतलब मदु रामनाथ। निभाः थें यचुसे च्वँ, जिं तप्यंक खँ ल्हानागु। जितः मतिना याये मयः, अले मतिना यायेत सूपिं मिजंत खनाः नं जितः तसकं घच्चा।" "खः खः खँ धा मनोरमा, छंगु आम खँया जरुर मतलब दु। जि छंगु मतिनाया लागि सिनाच्वना, जिगु मतिनायात अमृत त्वंकाः जितः बचय् यानाब्यु मनोरमा।" मनोरमाया मिखां ख्वबि स्वःस्वः वल। वइगु ख्वालय् पुलांगु घाःया चिं खनेदयावल। वइगु नुगलय् ल्वःमने धुंकूगु घाः हानं स्यानावल। छुं धायेत्यनं नं वइगु सः सुनावन। कुतः यानाः वं धाल, मतिना जि। तीव्र रूपं वं हानं धाल, मतिना धइगु ध्वाखाया झ्वाता खः। मतिना याइपिं मिजंत नं धोखेबाज खः। अजू चायापुगु सलं रामनाथं धाल, जिं अज्जं छंगु खँया मतलब मथूनि मनोरमा। दुःख तायापुगु सलं मनोरमां धाल, जितः मतिना व मतिना याइपिं मिजंतय्गु बांलाक अनुभव दु। उकिं जिं मतिना व मतिना याइपिन्त धोखेबाज ताय्का। मतिना व मतिना याइपिं मिजंतय्गु बाखं छंके दु खनी मनोरमा। व बाखं छकः जि न्यने मास्ति वल। खः, जिके अज्याःगु छपु बाखं दु। उकिं जिं मतिना व मतिना याइपिं मिजंतय्त घच्चापुसे च्वंपिं ताय्काच्वनागु। वेदनाया आवेगय् मनोरमां थःगु बाखं धाल, जिं छम्ह मिजं नाप मतिना यानागु दु। व नाप जिगु यक्व माया दु। व जिं वइत जिगु प्राण भाःपाःच्वनागु खः। व मखंक छन्हु नं जि च्वने मफु। वइत मखंगु दिं जिगु लागि जि सीति हे ग्यनीगु। जिगु म्हय् च्वंगु प्राण व दक्व इन्द्रियत सीति हे ग्यनीगु। वं नं जितः यक्व हे माया याः। वं जितः बरोबर धाइगु, छ जिम्ह प्राण खः, छ नाप तापानाच्वनीबलय् जि सीति हे ग्यनीगु, छ नापलात कि व खँ ल्हाये दत कि तिनि जि हानं म्वाना वः थें जुइगु। वइगु मतिनाया चिं कथं छगू प्रसाद नं दत। तर व वइ मयःगु जुयाच्वन। वं जितः धाल, झीगु मतिना धइगु मृत्यु मजुइमा, उकिया लागि अनेक उपाय नं दु। जिं छगू वासः बी, छं न। जितः तसकं मोह जुल। पापयागु ग्यानाग्यानापुगु मूर्तित जिगु मिखा न्ह्यःने प्याखं हुल। जिगु छुं कथंया साहस मन्त। तर वं यक्व हे जिद्द यात। समाजया पच्छि नांगांगु तरवारत खनाः जि ग्यात। जि उबलय् तसकं थुरथुर कात। वं जितः धैर्य बिल, छ ग्याये मते, थ्व वासः न। अले छन्त छुं कथंया डर दइ मखु। समाजय् ग्याःचिकुं जिं दुनुगलंनिसें मोहयात त्याग याना। लोकान्तरया पापयात जिं छुं नं लुममंकाः ख्वबि स्वः स्वः वय्क वय्कुं जिं व वासः नया। तर व वासलं नं छुं मयाः। अले व हथाय् पथाय् झाल, तसकं धन्दा काल। वं छकःपतिं धाइगु, छ जि स्वयाः चुयायागु जातयाम्ह, थनयागु कानून खनाः जि ग्याः। समाजय् वइगु नां जाः, झाःजाः वं थःगु आदर्शयागु खँ नं लुमंकी, अले झन हे व ख्वखमख धाइ। व तसकं ग्यात। बुलुं बुलुं वं जितः नापलायेगु नं तापाका यंकल। छुं दिं लिपा ला वं जितः नापलायेगु हे त्वःताबिल। ग्वकःमछि जिं सःतके छ्वयां नं व मवः। ख्वयाः हालाः वइत बिन्ति यानाः सःतके छ्वयां वं वास्ता हे मयाः। न्हि वनाच्वन, वइगु चिं नं बरय् जुया वयाच्वन। नाप नापं जिगु छ्यंफुसय् समाजय् ग्यानापुसे च्वंगु तरवारत प्याखं हुलाच्वंगु खनावल। जि झन ग्यात। तर जिं त्वपुया तया, त्वपुयां त्वपुया तये फइ मखु धइगु बांलाक सीदत। जि हथाय् पथाय् झाल। वइत हानं सःतके छ्वया, व मवः। तप्यंक लिसः बियाहल। जिं थःगु मिखा न्ह्यःने खिउँसे च्वंगु जक खन। जि हरेस नये मखु धाःसां मफुत। छु लगय् जू, सुयागु तुति भ्वः मपुसे मगात। तसकं चलाखम्ह, सुनां मसीक समाजया न्ह्यःने बेइज्जत मजुइकेगु उपाय याइम्ह मिसा छम्ह ध्वदुत। वइत जिगु इज्जतया सकतां खँ प्वंका बिया। वं जितः मन तयाः शान्त यानाबिल। समाजया न्ह्यःने इज्जत दइगु वासः यायेत व तयार जुल। जितः हानं मोहं नं दुःख बिल। छखें समाजया नांगांगु तरवारं ख्यानाच्वन। आखिरय् जि समाजया नांगांगु तरवारया ग्याःचिकुं थःगु नुगः दुनेंनिसें व यइपुसे च्वंगु मोहयात बलिदान यायेत तयार जुया। थःगु नुगलय् ल्वहंमां त्यय्काः ख्वबि स्वः स्वः वय्काः इज्जतया लागि वासः याका। वइगु मतिना अज्जं जिं ल्वःमंके मफुनि। थ्व खबर धायेला जिं वइथाय् छ्वया। जिगु मतिइ व ग्यानाः जक सुम्क च्वनाच्वन जुइ, आः हानं वं जितः मतिना याइ। तर जिं मनं च्वना थें मजू। जिं एकदम सत्य खबर न्यना। थौंकन्हय् व मेम्ह हे मिसा नाप मतिना यानाच्वन, मेम्हेसिया मतिनाय् व भुलय् जुयाच्वन। थुलि धयाः मनोरमा हू हू ख्वल। वइ गःपः तपुया वयाः हिकु हिकु वल। रामनाथ त्वालां स्वयाः अथें दनाच्वन। वं छुं नं धाये मफुत। पलख इमि दथुइ सुसां दन। रामनाथं धाल, थथे जुयाः छं मतिना व मतिना याइपिं मिजंतय्त घृणा यानागु ला मनोरमा? मनोरमां छुं मधाः। वं थःगु लंकुतिं ख्वबि हुयाच्वन। रामनाथं हानं धाल, जिं स्वयेबलय् छं मखुगु बिचाः यानाच्वन मनोरमा। मतिना गबलें घच्चापुसे च्वनी मखु। हानं दक्व मिजंत उथें जुइ मखु। व्यथित सलं मनोरमां धाल, अय्सां जितः मतिना व मतिना याइपिं मिजंत खनाः घृणा दु। थ्व हे ला छंगु भूल मनोरमा। धोखा बीपिनिगु ल्यूल्यू जुयाः थःगु जीवन बर्बाद यानाच्वनी। जिं ला धाये, मिजंतय्त धोखा बीगु स्यनीगु, मिजंतय्गु मतिनायात स्वार्थ मयाः याइपिं छिपिं हे खः। आः छं हे धाःसा मनोरमा, अज्याःम्ह धोखाबारी मिजंया खँय् लगय् जुयाः थःगु जीवन बर्बाद यानाः छन्त छु फाइदा? गम्भीर जुयाः मनोरमां धाल, मतिनाया अधिकार थःगु मतिनाय् विश्वास यानाच्वनेगु खः। थःगु प्रेमीयागु व्यवहार स्वयाच्वनेगु मतिनाया छगू जक धर्म थ्व हे खः, मिखा तिसिनाः थः यःम्हेसित यय्काच्वनेगु। उकिं वं जितः मतिनाया व्यवहार याःसां मयाःसां वइत जिं मतिना यानाच्वनेगु जिगु कर्तव्य खः। रामनाथं गम्भीर जुयाः धाल, छ छ थःत नापनापं दक्व मिस्तय्त क्वग्यंकाः व्यक्तित्वहीन याइम्ह खनी। छं तं चाये मते मनोरमा, थ्व छंगु तःधंगु भूल खः। मिसा जात गालय् क्वफायेगु ज्या खः। थज्याःगु समर्पणया वास्तवय् छुं महत्व मदु। मतिनाया मूल्य हे समर्पण खः। समर्पित ला मतिनामि जुइ हे माः। खः मनोरमा, मतिनाया मूल्य हे समर्पण खः। मतिनामि समर्पित जुइ हे माः। तर मतिनाया नं अर्थ दयेमाः। मतिनामिया मतिना नं म्वानाच्वंगु जुइमाः। सी धुंकूगु मतिनायात घय् स्वयाच्वनेगु धइगु ला जिगु बिचारय् सीम्ह तुल्य जुइगु खः। मनोरमां मुसुक न्हिल, वं छुं लिसः मब्यू। वया ख्वालय् लसताया चिं खनेदयाः वःगु रामनाथं बांलाक खन। अले रामनाथं मुसुक न्हिलाः थःगु म्हिचाय् ल्हाः दुछ्वयाः धाल, मनोरमा, भचा अबिर अझं ल्यं दनि, तये ला? मुसुक न्हिलाः मतिना जाःगु भावं मनोरमां धाल, मयः, छिसं जितः अबिर तये धुंकल, जिं छितः मतयेनि, आम अबिर जितः ति, जिं छितः तयाबी। मुसुक न्हिलाः रामनाथं मनोरमायात अबिर बिल। मनोरमां रामनाथया निखि न्यतलय् नं अबिर इलाबिल। रामनाथ मुसमुस न्हिलाः न्यताः फयाच्वन। अबिर तये धुंकाः मनोरमा न्हिलाः रामनाथयात धाल, न्हाय्कं छकः स्वयादिसँ सा। रामनाथ दंग जुयाः न्हाय्कं स्वल। मनोरमा खिर्र न्हिल। बाखं क्वचाल।